ए ले जी, चाहा अउ नाश्ता। अरे वाह, का बात हे, आज तो चाहा बिन मांगे मिलत हे। वाह, त बिन मांगे नइ दे सकूं का जी? चलो, बने हे। ले जल्दी जल्दी खा पी, तहन मोला शॉपिंग कराए बर लेगबे। फेर शॉपिंग? अभी पिछले हफ्ता शॉपिंग कराए लेगे रहेंव का वो? ले देखे, कोन सा मार 30-40 हजार के शॉपिंग करा दे हस? चार ठन लुगरा भर ला टिकरी ला लाद के धरा देस। चल जल्दी, तोर नखरा नो हरे। अरे, त अभी दुकान घलोक नी खुले होही। सब्बो दुकान खुल गे हे, मोला बेवकूफ मत बना। जल्दी चल, टेम बर्बाद मत कर। रमोतिन, ए ओ रमोतिन, कहाँ हस वो? तोर आँखी हर एक बटन हरे डोकरी, आगू म खड़े हों तिहाँ ल नी देखत हस। अई, का करबे वो, आँखी ह झुरमुर झुरमुर दिखथे। मोतियाबिन हो गे होही डोकरी। छी दई, हमला इसने ओतिया मोतियाबिन नी हो हे। का होइस? काबर अतिक गला फाड़त रहे? अई, अब्बड़ भुखासी लागत हे वो, जा कुछु खाए पिए बर बना दे मोर बर। अई, ये भुखर्री डोकरी ला तो जब देख तब भूख लागे रथे। मैं नी बनात रहंव अभी, अभी मैं शॉपिंग करे बर जात हों। अई ले देखे, तोर दिमाग ह खराब हो गे का रे छुछमुही? परन दिन तो गे रहे शॉपिंग करे बर, नवा नवा लुगरा लत्ता लेके लाने हस। अई, त तोर काबर जरत हे डोकरी? अरे बेटा, कइसन सुरलामही सन तोर शादी हो गे हे। सबके बाई होथे लजवंतीन, गुणवंतीन, भागवंतीन, फेर तोर बाई तो खजवंतीन निकलिस। हव वो दाई, कइसे करबे, एकर मारे त महूं कंगाल होवत जात हों। कंगाल होवत जात हस? बोलत तो अइसे जानो मानो पहिली बहुत रईस आदमी रिहिस। अई, रहिस तो रिहिस वो छुछमुही मोर बेटा ह पहिली, जब ले ते आहस तब ले ओकर भाग में सुरपनखा बन के नाचत हस। अई, मोला सुरपनखा कथस ओ राक्षसिन खबड़ी डोकरी। छोड़ वो दाई, एकर से बहस करे कोई फायदा नहीं हे। एकर दिमाग में शॉपिंग के कीरा घुस गे हे। अई, ले देखे, बोलत तो अइसे जइसे का का लेवा के दे दे हे। का का लेके दे हे? अई, अतिक रंग रंग के लुगरा पहिन पहिन के पारा मोहल्ला म किंजरथस, ए मोर बेटा के कमई के हरे। बड़ा आहे कमाने वाला, एक ठा कुकुर ला लेके दे नी सकत हे। अई कुकुर, कुकुर के का करबे वो? अई हमर सब सहेली मन कर कुकुर हे, मस्त सुबह शाम कुकुर ला धर के घुमाए बर लेगथे, महूं घुमाए बर लेगहूं। अई कुकुर चराए बर जाबे वो? छेरी ले देथन ना ओकर बदला, कम से कम दूध घलोक तो दिही। अई छी दई, हम छेरी वेरी नी चरावत रहन, एकदम गंवारी ने समझ रखे हस का डोकरी? त कुकुर चरा के कोन सा मार मास्टरिन बन जाबे रे चेपड़ी? छोड़ वो दाई, एकर मुंह लगे कोनो फायदा नहीं हे, एकदम घेक्खड़ हो गे हे। हव बेटा, सही केहे, सरम नी लागे कलमुही ला। मेंहा काली परोसिन घर गे रहेंव, ओकर बहू ह अपन सास के आगू में मुंहू कान ला ढांक के खड़े रिहिस। देख कतिक संस्कारी हे। अरे डोकरी, ओकर बहू ह ब्यूटी पार्लर नी गे हे, ओकर सेती मुंहू लुका खड़े रिहिस। आय?